इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Parsa east के बासन खदान के विस्तार ल लेके होए ग्राम सभा ऊपर तकरार हो गए शुरू। सरगुजा कलेक्टर के निर्देश म घाटबर्रा के सरपंच ह ग्राम सभा कराए रहिस। ओमा खदान के विरोध म प्रस्ताव पारित होए रहिस। अब सरगुजा प्रशासन ओ ग्राम सभा ल अवैध बताए के करत हे कोशिश। कोरबा रेलवे के सिग्नल स्टोर से केबल के चोरी करइया परवेज आलम, संदीप सिंह सहित चार आरोपी गिरफ्तार। आरोपी मन के केबल चोरी करत हुए तस्वीर सीसीटीवी म होए रहिस कैद। सक्ती जिला मुख्यालय ल सक्ती से 10 किलोमीटर दूर जेठा म बनाए म नाराज नगरवासी करे रहिन नगर बंद के आह्वान। बता दन के एला लेके नगरवासी मन विधानसभा अध्यक्ष से मिल के लगा चुके हे गुहार। प्रशासन संग होए तीन बार बैठक के बाद भी निकलिस बेनतीजा। नाराज नगरवासी नगर बंद कर लहराइन काला झंडा। बिलासपुर यदुनंदन नगर के 19 बछर के छात्रा के राजस्थान कोटा के जंगल म मिलिस लाश। युवती 2 दिन ले रहिस लापता। कोटा के न्यू राजीव गांधी नगर के हॉस्टल म रहि के एलन कोचिंग म मेडिकल के करत रहिस पढ़ाई। जांजगीर म महिला संग रंगरेली मनावत सोशल मीडिया म वीडियो वायरल होए के बाद नप गए तीनों आशिक मिजाज पटवारी। मामला म कलेक्टर के निर्देश म एसडीएम ह पटवारी बालमुकुंद राठौर, संतोष दास मानिकपुरी अउ बुद्धेश देवांगन ल करिस निलंबित। मानदेय म वृद्धि समेत छह सूत्रीय मांग ल लेके आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन फेर सरकार के खिलाफ खोलिन मोर्चा। अनुमति नइ मिले के बाद भी राजधानी के बूढ़ा तालाब म हजारों के संख्या म इकट्ठा होके करिन प्रदर्शन। भैयाथान के भास्कर पारा म प्रकाश इंडस्ट्रीज लिमिटेड कति ले कोयला खदान खोले जाए के विरोध म आघू आइन सैकड़ों ग्रामीण। राज्यपाल के नाम एसडीएम सागर सिंह ल सात बिंदु ऊपर सौंपिन ज्ञापन। कांग्रेस ह प्रदेश के जम्मो जिला म 11 से 14 जून के बीच कांग्रेस संकल्प शिविर के करही आयोजन। अगस्त म जम्मो विधानसभा क्षेत्र से 75 किलोमीटर के पदयात्रा निकाल के लोगन से सरकार के योजना के लेही जानकारी। अउ धरसीवा के सिक्स लेन सांकरा ब्रिज कना खड़े ट्रक ल पाछू से बाइक मारिस ठोकर। हादसा म बाइक सवार दू युवक रायपुर के मनीष देवांगन अउ नितेश के दर्दनाक मौत।